हर हर महादेव, जय सिया राम। स्वागत बा आप सबके हमारा चैनल पर नया वीडियो के साथ। ये हमारा यूट्यूब चैनल के 55वां वीडियो हटे जो कि आज 55 दिन पूरा बीत गई। और आज हम रवा सबके बताए समस्या के समाधान। कोनो भी समस्या आपके पास होके लाइफ में हर एक आदमी के कुछ ना कुछ प्रॉब्लम आवत रहेला। तो हर प्रॉब्लम के कोनो ना कोनो कारण भी होला। अभी इहे मेन पॉइंट बड़ुए कि लोग ई ध्यान ना दे पावेले कि हम गलती का कइनी कि हमारे संगे प्रॉब्लम आइल। हम अपना पर ले लेते नहीं एगो एग्जाम्पल। हम कहीं नौकरी कर रहल बानी, हमार नौकरी अचानक से छूट गई। तो सबसे बड़ी चीज़ भी है, नौकरी छूटे के मतलब नौकरी तो नौकर के काम हम मालिक कभी भी निकाल सकेला। मालिक के मूड के ऊपर डिपेंड करता हुए अगर रावा खुद के वजह से नौकरी छूटल बा और उहे राव काम पूरा ना कइला के वजह से रवा दूसरा के बतावे में टाइम वेस्ट करे, यानी निगेटिविटी उजले शुरू हो गई। हाँ, तो अपनी इस गलती को सुधारे कैसे? तो आपको यही गलती सुधारना है कि प्रैक्टिकली अपने ऊपर दिखाना है और उसको सिखाना है। क्या होला कि अगर रवा लेखा काम कोनो दूसरा के भी लोग जाला तो वो निगेटिविटी ई फैलावेला कि अगला कॉपी कइले। रौरा स्टार्ट कइनी शुरू में पहले रवा शुरू कइनी, रवा पहले ख़त्म कर सकत रहनी है, लेकिन ना, रवा अच्छा के वजह से रौरा संगे गलती हो गई। यह नियति है कि पुरान कहावत आज तक चली आइल बा कि जे अच्छा करेला ओकरा संगे हमेशा बाउरे होला। यह अच्छा इंसान के पहचान है। भैया रवा संगे गलती होके चाहे सही होके, लेकिन आपन नियति रवा साफ रखी। काहे से कि ई नियति इंसाने ना, परमात्मा भी देखेले, भगवान भी देखेले। हर समस्या के समाधान बस इतने पड़ुए कि आपन नियति साफ रखी। भले रवा संगे समस्या आवे और उस चीज़ पर हमेशा फोकस रखी जौन रवा काम करे के बा। देते नहीं हम अपना वाणी के विराम। हर हर महादेव, जय सिया राम।